देखी एगो औरत के पति पियक्कड़ मिल गई बड़े, मर्दा रोज राती के पी के आवता पाउच पियता। हाँ दुअरे सुत रहता। औरतिया अपना सास से कहतिया कि ये अम्मा जी रउरा बेटा के चाल बड़ा खराब हो गइल बा, ये अम्मा जी बिगड़ गइल बा नतिया। उ रोज राती के पी के आवता रे आ घर बाहरे सुत रहता रे अम्मा जी। ए अम्मा जी हो उहे औरतिया अपना सास से कहतिया का कहतिया हो कि पियावा आधी आधी रतिया में आवेले, अब बतिया पूछिले तमारे गोरिया वेले। कि पियावा आधी आधी रतिया में आवेले, बतिया पूछिले तमारे गोरिया वेले। कि हमार नैहर के जोगावल धन जियान करेले, कि दोसरा के मेहरिए आमा जी राउर बबुआ पसंद करेले। कि दोसरा के मेहरिए आमा जी राउर बेटा पसंद करेले। दूसरा के मेहरी आमा जी राउर बेटा पसंद करेले। औरतिया कहतिया कि केतना बताई हम पियावा के लीला, एको दिन से जिया पहम से ना मिला। केतना बताई हम पियावा के लीला, एको दिन से जिया पहम से ना मिला। कि ऐसन चाल भइल हमरो के तंग करेले, कि दोसरा के मेहरिए आमा जी राउर बेटा पसंद करेले। दोसरा के मेहरिए आमा जी राउर बबुआ पसंद करेले। कि दोसरा के मेहरिए आमा जी राउर बेटा पसंद करेले। दोसरा के मेहरी ए आमा जी राउर बेटा पसंद करेले।